गल्ल करने आए आं स्हेई चुनाव करने बारे च। होर एह् कि किन्ने अहम होंदे ने असां दे चुनाव। हर ओह् चुनाव जो अस करने आं, मिगी इक बीज जेहा लगना ऐ। ओह् बीऽ जेह्ड़ा अस बौह्ने आं, कुसै तरह दी फसल दिन्ना ऐ। जे बुरा बीऽ ऐ तां बुरी फसल दिन्ना ऐ, जां फिर नी फसल दिन्ना ऐ। जे खरा बीऽ ऐ तां खरी फसल होनी ऐ। पर साकी फसल तों पैह्लें बीऽ बौह्ना पौंदा ऐ। इसदा मतलब एह् ऐ कि साकी स्हेई चुनाव करना पौंदा ऐ, तां कुत्थी जाई के साकी स्हेई नतीजा मिलदा ऐ। मेरे ख्याल च अस शायद करने आं हर रोज केई सौ फैसले, कुछ बहुत छोटे होने आं, जिन्ने नतीजे इन्ने अहम निं होने, पर कुछ ऐसे फैसले बी होई सकने हन जो साढ़ी किस्मत बदलने वाले होई सकदे हन। में अज्ज तुं'दे कन्नै इक रुख चुनने दे बारे च गल्ल करने आह्ली आं, कन्नै अस अपने रुख आपूं चुनदे हन। साकी रुख अपने आप निं मिलदे। साकी सवेरे उट्ठी के एह् दिक्खने आस्तै इंतजार निं करना पौंदा कि असां गी कि'यां मसूस होआ करना ऐ। हर उस रुख दा चुनाव करी सकने आं जिस कन्नै असां जीना ऐ। अस सकारात्मक होन दा चुनाव करी सकने आं। असां दा नकारात्मक होन दे प्रति झुकाव होई सकना ऐ। असां दे पालन पोशन दे तरीकेआं कन्नै असां दा झुकाव थोह्ड़ा नकारात्मक होई सकदा ऐ, पर सकारात्मक बी होई सकने हन। सकारात्मक होन दा फैसला करना बहुत बधिया हुंदा ऐ, कि'यां कि ओह् करी के अस न सिर्फ अपने आले दुआले सारें गी खुश करंग, बल्कि अस बधांग अपने आनंद गी। केई तरह दे रुख हन जिन्हां बारै में तुं'दे कन्नै गल्ल करी सकनी आं, पर में अज्ज बोलना चाह्न्नी आं निडरता दे चुनाव दे बारे च। डर दी जगह पर। प्रभु ने साकी डरे दी भावना निं दित्ती ऐ। ओह् चांह्दे हन कि अस बितान कायर, संकोची, बेअसर, डरेआ होआ, कमजोर, कन्नै उबाऊ जीवन। ओह् चांह्दे हन अस निडर बनियै, ताकतवर बने, बहादुर, कन्नै अस डरन निं नोइयां चीजां अजमाने तों। मिगी विश्वास ऐ कि प्रभु दी संतान होन दे कारण असें गी तद बी निं डरना चाहिदा जिसलै कोई गलती करन। मेरे ख्याल च बड़े लोकां दा अग्गें चली के चीजां ना अजमाने दा बड़ा कारण एही ऐ कि ओह् कोशिश तो पैह्लां ही उन चीजां बारै सोचदे हन जो होई सकनियां हन उन्हां दे हारने उप्पर। मेरे विचार ने जे तुसां गी पता होए कि प्रभु तुआकी किन्ना प्रेम करदे हन, सचमुच समझने ओ कि तुसां गी किन्ना प्रेम करदे हन, तां तुस हारने दे डर तों बगैर रेही सकने ओ। दरअसल, इस हफ्ते इक दो बार हजारां लोकां दे सामने मंच पर एह् होआ कि मेरे कोल अपनी शिक्षावां दे गलत वचन हे। में लोकां गी किश खोलने आस्तै गलाया, असां ओह् पढ़ेआ तां ओह् संदर्भ तों अलग हा। पर हां, मिगी परेशानी निं होई, अस माह्नू आं, अस हमेशा सब किश निं करदे इकदम स्हेई। में मनदी आं जे अस इक दूजे गी प्रभावत करना बंद करंग तां शायद इक दूजे गी प्यार करन दे काबिल होंग। आमीन। व्यवस्था विवरण 30:19, में जिंदगी ते मौत गी तुं'दे अग्गें रक्खेआ ऐ, कन्नै जीवन तो जुड़ी हर चीज गी। तूं तां तेरा वंश दोनों जीवित रैह्न। मेरे ख्याल च तुसां चों कुछ जिंदगी दे उस मोड़ पर हन। में अपने दिल च मसूस करनी आं कि तुसां च कुछ न सिर्फ इत्थै बैठे दे लोकी, बल्कि ओह् जिन्हां अज्ज टीवी प्रोग्राम दिक्खन दा फैसला कीता ऐ, अज्ज जीवन च उस मकामे पर हन जित्थै तों ओह् किश नोएं दा सामना करे करदे हन। शायद तुं'दे जीवन च कुसै चीजा दी कमी होई गेई ऐ जो तुस जानदे ओ, कन्नै हुन तुं'दे सामने कुछ नोया है। साकी हमेशा नोइयां चीजां दा सामना करन तों डर लगदा ऐ। केवल तुसां जो ही नेईं, हर बारी तुसां कोई तरक्की करन दी कोशिश करने ओ, इक गल्ल पक्की होंदी ऐ कि शैतान कोशिश करंग तुं'दे गी डरान दी। ओह् इसी वजह तों लोकां गी अग्गें बधन तों रोकना ऐ। होर बहादुरी डरे दा ना होना ही ऐ, बल्कि बहादुरी दरअसल है डर हुंदियां बी अग्गें बधना। में चाह्न्नी आं कि तुस याद रक्खो, तुस डरपोक नेईं ओ, तुस कायर नेईं, कि'यां कि डर मसूस करने आं, बल्कि अस डरपोक होने आं जिसलै अस डर गी अपने उप्पर काबू करने दिन्ने आं, बजाए इसदे कि जारी रक्खन मार्गदर्शन लैना पवित्र आत्मा तो। प्रभु उस विचों असां दा मार्गदर्शन करिके असां दे जीवना आस्तै उं'दी पूरी इच्छा च लेआने आं। यहोशू च, यहोशू नांऽ दी कताबा च इक आदमी है जिसी प्रभु इन्ना बड्डा कन्नै एहो जेहा कम्म दिन्ने ऐ जिस पर यकीन निं हुंदा। पर मिगी यकीन ऐ, जे तुस सचमुच जीना चाह्न्ने ओ अपना जीवन पवित्र आत्मा दे मार्गदर्शन अनुसार, तुसां गी एह् समझना ऐ कि प्रभु अक्सर उन्हां लोकां गी निं सददे जो काबिल होने हन जां त्यार होने हन ओह् करन लेई जो उन्हां गी करन आस्तै गलाया जंदा ऐ। इस लेई ओह् करन आस्तै विश्वास दी जरूरत होंदी ऐ। विश्वास दा अर्थ ऐ कि तुस उसदे अनुसार अग्गें बधने ओ जो तुं'दे दिलै च होना ऐ, उस स्हाब नाल निं जो तुं'दे हालाता च होना ऐ। में ओह् गीत सुने जेह्ड़े अस केई बारी गान्ने आं। इ'यां तां में हमेशा ओह् सुनदी आं, पर केई बारी मिगी मजा औंदा ऐ। अस भरोसे पर चलने आं, हालातां कन्नै निं। तां में सोचनी आं, पता नेईं कितने असां चों सचमुच एह् करने हन। ध्यान देआ, विश्वासै ने चलने लायक होना नसीबै दी गल्ल ऐ। जिसलै अस अपने हालातां अनुसार नेईं जींदे, बल्कि उस मताबक जीने आं जो असां दे दिलै च ऐ, तां में सोची सकदी आं कि यहोशू गी कि'यां मसूस होआ होंग जिसलै मूसा मरेआ, कन्नै प्रभु ने कहा, "हुन तू इन्हां लोकां गी लेई जाने आह्ला ऐ वादे दे देश च।" मिगी पता ऐ कि उसी डर लग्गेआ ही। प्रभु ने उसी इक हुक्म दित्ता ही, जेह्दे बारे अस अज्ज गल्ल करंग, जो साकी उत्थों जित्थे अस हां, उत्थे लेई जांग, जित्थे साकी होना चाहिदा ऐ। तुस इस दे बारे यहोशू 3 च पढ़ंग। नौइयां चीजां तो डरन दे बजाए साकी उं'दे बारे उत्साहित होना चाहिदा ऐ। किन्ने मसूस करदे ओ कि ओह् अपने जीवन च नौएं मकाम पर हन? तां लगदा ऐ मिगी अज्ज स्हेई लोकी मिले हन सखान आस्तै। स्हेई लोकां आस्तै स्हेई सनेहा। आमीन। यहोशू 3:4 च, में थोड़ा पिच्छे जाया करनी आं। आयत इक पासे चला। विहान यहोशू सवेरे उट्ठे कन्नै चली गए उस थां तों जित्थूं ओह् ही। मिगी आखना मुश्किल लगदा ऐ, इसलेई में आखन दी कोशिश बी नेईं करंग। मिगी ओह् आखना मुश्किल लगदा ऐ, माफ करा। माफ करा। उन्ना ओह् जगह छड़ी दी कन्नै यरदन दे किनारे आइयै, ओह् कन्नै सारे इस्राएली, ओह् उत्थे ही बस्सी गे, पार जान तों पैह्लां। कन्नै 3 दिनां दे बाद सरदारां ने छावनी जाई के प्रजा दे लोकां गी एह् हुक्म दित्ता कि जिल्ले तुआकी अपने प्रभु यहोवा दी वाचा दा संदूक कन्नै उसी चुक्की के आंदे लेवीय याजक लब्भन, तां तुस अपनी थां तों उट्ठी के उन्हां दे पिच्छे-पिच्छे चली औना। कन्नै अस बड़ा ध्यान देने आह्ले आं इस संदूके पर अज्ज, कन्नै कुछ उन्हां तरीकेआं पर जिंदे कन्नै प्रभु ने लोकां दा मार्गदर्शन कीता। व्यवस्था दे अधीन संदूक च प्रभु दी हाजरी ही। ओह्दे च प्रभु दा वचन हा। संदूक च प्रभु दी इच्छा ही। ओह् एह् अहम गल्ल करे करदे हे, "दिक्खो, तुस इक नौई थां जान आह्ले ओ, कन्नै तुस उत्थे सुरक्षित पुज्जन आह्ले ओ, कन्नै सब कुछ खरा होंग। जे तुस इक कम्म करंग, ओह् ऐ संदूक दी राह दिक्खना।" जिसदा अर्थ ऐ अपने जीवन च प्रभु दे समें आस्तै इंतजार करना। जिसलै तुस उस संदूकै गी उट्ठेआ होआ दिक्खो, तां तुस ओह्दे पिच्छे चली पौना। इसदा साफ अर्थ ऐ कि प्रभु दे पिच्छे चलना। मिगी पता ऐ कि इ'यां लग्गे करदा ऐ जि'यां में बच्चेआं गी समझाया करनी आं, पर एह् बिल्कुल नेईं ऐ। जे लोकां च हिम्मत होंग प्रभु दा हुक्म मनन दी अपने निजी जीवन आस्तै, तां उं'दा जीवन हद्द तों ज्यादा शानदार होई जांग। हर कुसै कू ओह् चंगा निं लगदा जो तुस करने ओ। हर कोई तुं'दे चुनाव गी मन्नेगा निं। तुसां शुरू च हमेशा प्रोत्साहन कन्नै वाह-वाही मिलंग, पर प्रभु अपने गी तुं'दे अग्गें साबत करंग। जे तुस प्रभु दे पिच्छे जान दी हिम्मत करंग, कन्नै लोकां दे पिच्छे नेईं, तां कोई गलांगा, "आमीन।" पर उं'दे कन्नै तुं'दे विच 2000 हत्थां दी दूरी रहे। तुस संदूक दे नेड़े निं जाना, ताकि तुस उस संदूक गी दिक्खन लायक होवो, कन्नै एह् कि किस रस्ते तुं'दे गी जाना है। में निं जानदी आं कि अगले कुछ शब्द मेरे आस्तै उन्ने अहम क्यों हन, पर ओह् मिगी पसंद हन। कि'यां कि हाले तक तुस उस रस्ते पर निं चले। मिगी एह् पसंद ऐ, कि'यां कि मेरे ख्याल च बड़ी बारी लोक, जिन्हां च में बी हां, अस जीवन च अक्सर उस मकाम पर होने आं जित्थै अस पैह्ले कदें निं आए होने आं। असां ओह् कम्म निं कीता होंदा ऐ, असां गी कोई तजुर्बा निं होंदा ऐ ओह् करन दा। इस लेई असां दी आदत होंदी ऐ कि अस पिच्छे हटना चाह्न्ने आं, कन्नै अपने सुरक्षा घेरे च रैह्ना चाह्न्ने आं। पर अज्ज प्रभु तुआकी प्रोत्साहित करे करने आं कि तुस अग्गें बधा कन्नै इन्ने बहादुर बना कि अपने जीवन आस्तै प्रभु दा मार्गदर्शन लेई सका। तुआकी पार्टी पर सिर्फ इस लेई जान दी लोड़ निं ऐ कि सारे जाया करदे हन। जे तुआकी मसूस होए कि तुं'दे आस्तै जाना ठीक निं ऐ, तां ना जाओ। कन्नै उस ताईं 20 ब्हान्ने बनान दी लोड़ निं ऐ। तुआकी इस्सै गल्ला दी परवाह निं करनी कि लोक तुआकी पसंद करनगे कि नेईं। तुआकी अपने जीवन च बस एही फिकर करनी ऐ कि में अपने जीवन आस्तै प्रभु दा मार्गदर्शन लेआ करना हां। में सचमुच चाह्न्नी आं कि अज्ज तुं'दे वास्तै कुछ अहमियत रक्खे। मेरे ख्याल च एह् बड़ा अहम ऐ कि अस बाह्री दिखावे कन्नै तामझाम च फसी के लोकां दे पिच्छे ना जान, कन्नै ओह् ना करन जो सब करने हन, बल्कि असां चों हर इक नू प्रभु दे पिच्छे जाना है अपने जीवन आस्तै। आमीन। में इक मिंट फिरी यूहन्ना 2:27 पासै जाना चाह्न्नी आं, जित्थै अस कल राती हे। इस बारे च गल्ल करदे हो कि कि'यां असां सारेआं गी इक अभिषेक मिलेआ। अभिषेक होंदा ऐ प्रभु दी हाजरी। दिक्खो, साकी सचमुच पिच्छे निं जाना। इक असली संदूक जिसी दो खंभेआं पर चुक्केआ होग लेवीय याजकां ने, जिंदे च प्रभु दा वचन हा, कन्नै उंदी इच्छा ही, कन्नै उंदी हाजरी ही। साकी एह् जानन आस्तै उंदी तोप निं करनी पानी कि ओह् कुत्थै ऐ, कि'यां कि एह् हुन असां च ऐ। एही तां खूबी ऐ नोए नियमा दी। तुंदे अंदर मसीह महिमा दी उम्मीद ऐ। तुंदे अंदर रैह्न वाला उस तों महान ऐ जो दुनिया च है। ओह् हाजिर होने आ साढ़े अंदर, उंदी आत्मा असां अंदर रैह्नी ऐ, कन्नै इस तों नेड़े होना नामुमकिन होना ऐ। इस दी कोई वजह निं कि असां गी आत्मा दा मार्गदर्शन ना मिले, जे अस अपने जीव दे अधीन ना होंग। यूहन्ना 2:17 कन्नै तुंदा ओह् अभिषेक, ओह् हैन तुस, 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 तुस। ओह् कोई होर लोकां दा समूह निं। अज्ज असी कुसी होर दी गल्ल ना करके तुंदी गल्ल करने आं। कन्नै तुंदा अभिषेक करने आं, जो उंदी तरफ कीता गेआ ऐ। जि'यां में कल राती आखेआ हा, मिगी एह् शब्द पसंद ऐ, पवित्र आत्मा दे जोश जेहा ऐ। मेरा मतलब ऐ, मिगी आई के बड़ा उत्साह मिलेआ इत्थै, कन्नै मिगी जोश दी दुगनी खुराक मिली ऐ कल राती। मिगी हमेशा हैरानी होनी ऐ जो प्रभु कुसै बंदे द्वारा करने हन जो हिम्मत करना ऐ अग्गें बधन दी। सब तो हैरानी आह्ली गल्ल एह् ऐ कि जिसलै अस इत्थै होने आं, अस ओह् मसूस निं करने। साकी एह् मसूस होना ऐ जिमें अस दुनिया दे सब तो बड्डे मूर्ख हों, इ'यां मसूस होंदा ऐ जि'यां। पर जिसलै तुस एह् करने ओ, तुसां गी विश्वास होना ऐ कि प्रभु ने तुं'दे आस्तै सोचेआ ऐ, फिर तुसां गी मिलदा ऐ ओह् जोश, पवित्र आत्मा दा उत्साह कन्नै अभिषेक। में अपने दिलै च बड़े जोरे ने सारें आस्तै मसूस करे करनी आं, इत्थै बैठे लोकां आस्तै, टीवी द्वारा दिक्खने आह्ले लोकां आस्तै, कन्नै जो डीवीडी, सीडी कन्नै जि'यां बी पाने ओ, रेडियो जां कुसै होर तरीके ने, कृपया, कृपया इस पर ध्यान देआ। जि'यां पौलुस केई बारी विश्वासियां गी आखदे ही, "में मसीह दे नां ते निवेदन करना हां।" तुसां गी बताने निं हन आम, सीमित, छोटे, कन्नै उबाने वाले बेकार जीवन। जद कि तुआकी मिले करदा हा इक महान, वधिया, शानदार जीवन, सिर्फ इस ताईं कि तुस ओह् मौका जान दिन्ने ओ कि शायद, शायद, शायद ओह् मसूस करदे ओ कि ओह् असल च प्रभु है। पर याद रक्खा, तुस गलत होई सकने ओ, पर प्रभु प्यार करना बंद निं करदे। दिक्खा, सब तो बड्डी गल्ल एह् ऐ, साकी समझनी चाहिदी कि प्रभु असां दे मकसद जानदे हन। मिगी विश्वास है कि में जो आखे करनी आं, प्रभु है, चाहे ओह् ना हो उसदा स्हेई समय या में स्हेई तरीके ना करे करनी होआं, प्रभु उस तो मिगी किश सखानगे, कुछ नुकसान निं होंग। दरअसल, केई बारी असां अपने दिलै च गल्लां मसूस करी सकने आं। अस हमेशा निं होंदे इन्ने हुशियार कि स्हेई समें जानदे होन। एह् बहुत अहम ऐ कि प्रभु दे समें आस्तै रस्ता दिक्खन, पर सब तो जरूरी एह् ऐ कि जे तुस बहुत पैह्ले कदम चुक्कंग, ओह् कम्म निं करंग। प्रभु ने मिगी टीवी तो लेआन तो पैह्ला, बहुत पैह्ले में टीवी ते जान दी कोशिश कीती ही। दरअसल, तुं'दे कन्नै संदूक गी आपूं घुमान दी कन्नै ओह्दे पिच्छे जान दी कोशिश करन च अंतर होना ऐ। आमीन। इक समय हा जिसलै राजा दाऊद जाई के संदूक ले आया, इक घर तों जित्थै ओह् बड़े सालां तों लड़ाइयां करके रक्खे दा हा, कन्नै एह्दे बारे च सख्त हुक्म हा कि संदूकै गी कि'यां लेआना चाहिदा, कि'यां कि उस च प्रभु दी पवित्रता ही, कन्नै संदूकै गी हमेशा जाना चाहिदा हा अग्गें कन्नै लोकां गी पिच्छे। पर उन्ना संदूक रक्खेआ इक ठेले पर, कन्नै उसी घुमाने दी कोशश कीती। कुसै ने छहोया उसी कन्नै मरी गेआ। दाऊद गी समझ निं आया, कन्नै ओह् बुरा मन्नी गेआ। पर प्रभु इस पर पक्के हन, "में मार्गदर्शन करङ कन्नै तुस पिच्छें होंग।" बस गल्ल इत्थै ही मुक्की गेई। तां में टीवी पर आन दी कोशश कीती, कन्नै जानदे ओ, सब किश ठीक-ठाक चले करदा हा। अस अपनी सेवकाई करे करदे हां। अजें टीवी प्रसारण शुरू निं कीता, पर रेडियो प्रसारण होए करदा। अस अलग-अलग थावां ते छोटी-छोटी सभावां करने आं, सेंट लुइस दे नेड़े-तेड़े। मिगी ख्याल आया कि साकी टीवी च गल्लबात दा इक प्रोग्राम करना चाहिदा। इस ताईं असां अपने आस्तै कम्म करने आह्लेआं गी लेआ, कुछ जनानियां गी जिन्हां गी वचनें दा ज्ञान हा, कन्नै अस कराए पर लीता स्टूडियो, इक स्टूडियो जेह्ड़ा कि सेंट लुइस च, जित्थै उन्हां कोल कैमरा बगैरा ही, कन्नै अस सेंट लुइस दे कुछ एहो जेह् चैनलां पर प्रसारण करने आह्ले हे जो बहुत सस्ते हे। एह् बड़ा मजेदार हा जिसलै में याद करनी आं, कि'यां कि में इक इंटरव्यू करन दी कोशश करेआ करदी ही, पर में उं'दे इक सवाल पुच्छी कन्नै फिरी आपूं ही ओह्दा जवाब देई दिन्नी। में इन्नी देर बोलना बंद निं करी सकनी ही कि कोई उस सवालै दा जवाब दिंदा। उस तो बाद ध्यान देआ, 6 म्हीने च साकी इक चिट्ठी मिली। क्यों? कि'यां कि ओह् स्हेई टैम निं हा। याद रक्खा, जे तुस हुशियार होने आ, तां तुसां च ओह् जानन च ज्यादा टैम निं लगदा कि ओह् कम्म करे करदा ऐ जां नेईं। ते ओह् ना होए तां इन्ना आखो कि प्रभु दी इच्छा नेईं ऐ, तां बी कोई हर्ज निं। कुछ सालां बाद प्रभु ने मिगी टीवी पर जान आस्तै आखेआ, कन्नै जिस बेकार, कमजोर तरीके ने अस शुरुआत कीती ही, ओह् सुनी के तुस हसदे-हसदे दोहरे होई जांग कन्नै पेट पकड़ी लैंग। साकी बिल्कुल पता निं हा कि साकी इक टीवी निर्माता दी लोड़ ऐ। असां गी एह् निं पता हा कि अस केह् करे करदे हन। में कदें बी उस पैह्ले शो गी निं भुल्ली सकनी जो अस फिल्माया हा। ओह् इक कमरे च हा, इक दावत देने आह्ला कमरा। ओह्दी छत्त बड़ी उच्ची निं ही, जो टीवी लेई फिल्माने आस्तै स्हेई निं हुंदी। छत्तां तो कुछ टाइलां डिग्गेआ करदियां हियां, कि'यां कि अस कुसी ढंगै दी जगह दा किराया देन लायक निं हे। कन्नै मेरे पिच्छें ओह् सोह्ने सीन निं हे जो पिच्छें लगाने हन, बल्कि इक नीली प्लास्टिक दे पर्दे साहीं चीज ही। कन्नै उसी इक खंभे पर लगाया हा, उसी इ'यां ही लगाई के मेरे पिच्छें कुसी चीजा च फसाए दा हा। मेरा मंच हा, कन्नै असां अपना इक इकलौता कैमरा उत्थै रक्खे दा हा। असां इक टीवी स्टेशन पर प्रसारण आस्तै पैसे दित्ते, कन्नै उस दिन पैह्ले जिसलै मेरा प्रोग्राम प्रसारित होएआ, असां गी 125 फोन आए। में सोचेआ कि अस मरी के सुर्गे च आई गे हां। जिसलै अस पर प्रभु दी कृपा होनी ऐ, चाहे ओह् सोह्ना ना हो, बहुत वधिया ना हो, चाहे पूरा ना हो, ओह् अभिषेक होना ऐ जो चीजां गी सफल बनाना ऐ। ओह् सारे अनोखे कम्म निं जो अस करने आं। में प्रभु दा धन्नवाद करनी आं इस सोह्नी प्रस्तुति आस्तै जो असां दी है। कन्नै मेरे ख्याल च स्हेई तरीके ने कम्म करना चंगा होना ऐ। में बहुत कृतज्ञ हां कि अस ओह् करी सकने हन, पर कदी-कदार अपनी टीमा गी याद करनी आं कि साकी बहुत ज्यादा आसरा निं लैना चाहिदा बाहरी चीजां दा, कि'यां कि असल च प्रभु ही साकी इत्थै लेआए हन, कन्नै उन्हां दा अभिषेक ऐ एह्, जिदी वजह कन्नै तुस लोकी सुनदे हन। इसलेई असल च हकीकत एह् ऐ कि तुस जिन्ना होई सके वधिया करंग। जिसलै तुस नोआ कदम चुकंग, प्रभु तुंदी तरक्की करंग, इक समें पर थोड़ी-थोड़ी। जे अस हुन ओह् बी निं करी सकने, तां अस अग्गें बधी के कुछ बी निं करी सकने आं। मेरी गल्ल याद रक्खा, मेरी शुरुआत कमजोर ही, पर में प्रभु दा हुक्म मन्ने करदी हां। चलो, इक यूहन्ना पढ़ना खत्म करने आं। तुंदा ओह् अभिषेक जो उंदी तरफों कीता गेआ ऐ, ओह् तुंदे कोल ऐ। तुसां गी ओह् पान दी कोशिश निं करनी चाहिदी ऐ। मसीह ते भरोसा करके तुसां ओह् पाया ऐ, तुंदे च हमेशा आस्तै बनेआ रौह्ना ऐ। कन्नै तुसां गी इसदा फायदा नेईं कि कोई तुसां गी सखाए। कुसै होरै गी तुंदा जीवन चलान दी लोड़ नेईं। तुसां गी दूजे कोल जाई के हर वेले एह् निं पुच्छना कि तुसां गी केह् करना ऐ। हर हालात च ओह् प्रभु तो सैह्मत हन तुंदे जीवन आस्तै कि नेईं। में बागी बनन लेई निं आखे करनी आं। में एह् निं आखे करनी आं कि कुसै तों सलाह लैना ठीक निं होना ऐ। में अग्गें बधी के कुछ करने आह्ली आं, कन्नै पंज लोक जिंदा में सचमुच आदर करनी आं, मिगी एह् सलाह देन कि उं'दे ख्याल च मिगी होर प्रार्थना करनी ऐ। फिरी में शर्तिया उं'दी गल्ल सुनंग, कि'यां कि मेरे ख्याल च समझदार सुनना ऐ होर लोकां की। पर इन्ना दस्सी सकनी आं कि उन्हां सारेआं की सुनन तो बाद बी जे में मसूस करां बड़ी जोरे ने कि मिगी ओह् करना चाहिदा ऐ, तां में पक्का कदम चुक्की के पता लगांग, वरना मिगी कदें अपने दिलै च संतोष निं होंग। में प्रभु दी सुनी ऐ। एह्दे च संतुलित रैह्ना बहुत जरूरी ऐ। एह् निं कि तुसां की कदें बी लोकां दी गल्ल निं सुननी, पर मेरी गल्ल याद रक्खा, जे तुस लोकां दी बहुत ज्यादा सुनंग, वैरी तुं'दा भविक्ख चोरने आस्तै तुं'दा इस्तेमाल करंग। क्या कोई आमीन आखगा? मेरी जैकेट चमकीली ऐ, कन्नै हुन में स्क्रीन पर दिक्खी, बहुत जटाक लग्गे करदी ऐ। बोला, एह् जानना बधिया निं ऐ कि तुस प्रभु गी सुनी सकदे ओ, पवित्र आत्मा दा मार्गदर्शन लेई सकने ओ, कन्नै तुं'दा होई सकदा ऐ इक शानदार, आजाद, संपूर्ण, निडर कन्नै जोशीला जीवन। कन्नै तुसां गी डरे रैह्न दी लोड़ निं कि तुसां तो कोई गलती होई सकदी ऐ। में तुआकी प्रोत्साहित करने आस्तै कुछ वचन दस्से करनी आं। यशायाह 30:21, अस इसी पर्दे पर लान आह्ले आं, कन्नै तुं'दे गी सुनाने गी बी, ताकि तुसां गी प्रोत्साहन मिले। कन्नै जिल्लै बी तुस कदी सज्जे जां खब्बे पासै मुड़न लग्गा, तां तुं'दे पिच्छों एह् वचन तुं'दे कन्ना च पौंग, "एहो ही रस्ता ऐ स्हेई, इं'दे पर ही चला।" प्रभु असां ने वादा करेआ करदे हन। एह् समझी लेआ कि एह् वादा असां चों हर इक बंदे वास्ते ऐ कि जिल्लै अस ओह् करंग जिसी अस प्रभु दी अपने लेई इच्छा समझदे हन कि ओह् असां दा मार्गदर्शन करंग रस्ते च हर कदम पर, परंतु ओह् साकी नक्शा देन आह्ले निं हन अगले 10 सालां दा। पर इस वास्ते पैसे कुत्थों औनगे? कुत्थों? मदर टेरेसा भारत गेई ही, मेरे विचार ने थोड़े जे छुट्टे पैसे लेई के। कन्नै प्रभु दी तरफों इक सुपना, कन्नै ओह् बनी दुनिया दी सब तो मशहूर कन्नै आत्मिक औरत। यशायाह 45:2 इक होर महान वादा ऐ। सच आखां, में हमेशा एह् प्रार्थना करनी आं, "में तेरे अग्गे-अग्गे चलंग, कन्नै उच्ची-उच्ची धरती गी चौरस करंग, पितलू दे दरवाजे तोड़ी देंग, कन्नै लोहे दे बड़ेआं गी टुकड़े-टुकड़े करी देंग।" में जाननी आं कि में जित्थै बी जानी आं, हमेशा विरोध होना ऐ। वैरिये दी हमेशा इक योजना होनी ऐ उस भले कम्मै गी रोकण लेई जो अस करना चाह्न्ने आं। पर में प्रार्थना करनी आं इस वचने कन्नै, "प्रभु, मेरे तो अग्गे-अग्गे कन्नै मेरे तो पैह्ला अपने दूतां गी भेजंग, कन्नै मेरे तो पैह्ला रस्ता बनांग।" मिगी बड़ी खुशी ऐ कि ओह् बड़े, बड़े, बड़े साल पैह्लां में एह् सोचना बंद करी दित्ता हा कि मिगी इत्थै आई के कोशिश करनी पौंग कि तुस मिगी पसंद करा। एह् मेरा कम्म निं हा कि तुं'दे गी अपने गी पसंद करावां। मेरा कम्म है प्रभु दा हुक्म मन्नना। इस ताईं में करनी आं किज निडर, केई बारी अजीब लग्गने आह्लियां गल्लां जो में आखनी आं, कि'यां कि में प्रभु दे पिच्छे जान आस्तै वचनबद्ध हां। तुसां गी खुश करना मेरा कम्म निं ऐ, बल्कि तुआकी ओह् दस्सां जो मिगी भरोसा ऐ कि प्रभु चाह्न्ने हन कि तुस सुना। जे में ओह् करनी आं, चाहे इस बेले तुस खुश निं होंग, पर बाद च खुश होंग, कि'यां कि असां च जो बी प्रभु दी इच्छा कन्नै चलदे हन, खुश होने हन। में इत्थै कोई तमाशा करन निं आई आं, तुआकी मिट्ठियां गल्लां सुनान निं आई आं। में आई आं ताकि प्रभु गी अपना मूंह इस्तेमाल करन देआं, तुसां गी सच दस्सन आस्तै, ताकि सच तुसां गी आजाद करे। आमीन। अज्ज में दरअसल डर तो ज्यादा निडरता दे बारे गल्ल करन आई आं। प्रभु मिगी कुछ समें पैह्ले दस्से करदे हे। मेरे ख्याल च अजें बी अस इस बारे बहुत बोलदे हन कि लोकां गी केह् नेईं करना चाहिदा ऐ। हकीकत एह् ऐ कि जे अस ओह् करे करदे हन जो असां गी करना चाहिदा ऐ, तां ओह् कम्म साकी नेईं करने हुंदे आ अपने जीवन च। गलतियों 5:16 दे अनुसार, आत्मा अनुसार चलो, तां तुस शरीरे दी लालसा कुसी रीते ने पूरी ना करंग। इस ताईं जे तुस स्हेई गल्लां सोचदे हन, गलत गल्लां दे बड़न दा कोई रस्ता ही निं हुंदा। ते जे तुस अपने मूंह गी उस आस्तै इस्तेमाल करने आ जेह्दे लेई प्रभु चाह्न्ने हन, तुस इस्तेमाल करा, हिम्मत कन्नै प्रोत्साहन देन आस्तै, महिमा, सकारात्मक कन्नै चंगियां गल्लां करने आस्तै, फिरी उस कूड़े आस्तै कोई थां निं हुंदी। में शायद 500 बारी आखन आह्ली आं, "निडर बना, निडर बना, अग्गें बधा।" जे तुस निडर होंग, तां कदी बी डरे दी समस्या निं होंग। तुस कदी बी उस संपूर्ण भविक्ख दा अनुभव निं करंग जेह्ड़ा प्रभु ने तुं'दे जीवन आस्तै सोचेआ ऐ, जिसले तक तुस विश्वास कन्नै निडरता सोगी अग्गें निं बधंग, कन्नै प्रभु दे पिच्छें निं चलंग। इक समें च इक कदम। में जाननी आं केई बारी एह् औखा होंदा ऐ, पर तुस उत्थै फसी रैह्ना निं चाह्ङ जित्थै हन, कन्नै बाकी दा सारा जीवन अतृप्त कन्नै दुखी निं रैह्ना चाह्ङ। ओह्दे बाद दिखदे रेहा मुकदे वचन आस्तै। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सोगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।